ఇప్పుడు అభిషేకం ప్రారంభమవుతుంది కాబట్టి అందరు కూడా మనసులో ఓం నమ శివాయ స్మరణ లేదా ఓం అరుణాచలేశ్వరాయ నమః. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమస్తే రుద్రమన్యభూతైషవే నమః. నమస్తే అస్తు ధన్వనే బాహుభ్యాముతే నమః. యాతైషు శివతమా శివం బభూవతే తనుః. శివాశరవ్యాయ తవతయానో రుద్రమృయ. యాతే రుద్రశివా తనూరఘోరా పాపకాశిని. తయానస్తనువా శంతమయా గిరిశంతా విచాకశీః. యామి సంగిరిశంత హస్తే బివర్షస్తవే. శివాంగిరిత్రతాం కుర్మాహికంసే పురసంజగతో. శివేన వచసాత్వా గిరిశాచ్ఛాపదామసి. యథా నః సర్వమిజ్జగదేక్ష్మకం సుమనాసతు. అధ్యవోచదతి వక్త ప్రథమో దైవ్యోభిషకు. అహీగిస్స సర్వాంజంబయన్ సర్వాశ్చయాతుదాన్యః. असौ यस्ताम्रो वर्णवतबभ्रस्वमङ्गलः. ये चेमागं रुद्रविदो दिक्षुश्रिता सहस्रशो वैशाखं षेडजीमः. असव्यो वसनपदनीलग्रीवो विलोहिता. उदैनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः. उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मलयातनः. नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे. अतो ये यस्य तत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः. प्रमुञ्चतन्मनस्तमुभयोरार्तनियोर्जां. याश्च ते यस्ते शवपरात भगवो बप. अवतत्यदनुस्तगं दास्राक्षतेश्वरी. निशीर्य शल्यानां मुखाशवो न सुमना भव. विद्युन्ननक्कपर्दिनो विशल्यो मानवागम्बत. अनेशन्नस्ये शवापुरस्तन शङ्गरिः. याते हेतर्मीडिष्टमहस्ते बभूवते तनुः. तयास्मान् विश्वदस्मक्ष्मया परभुजः. नमस्ते स्त्वायुधाजाना तथाज दृष्णवे. उवाभ्यां तुते नमो बाहुभ्यां तव तन्मने. परिते तन्मनो हेतरस्मान् रुणक्तु विश्वतः. अतो शुदिस्तवारे अस्मन्निदेहितं. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. ओं नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये. नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये. नमो नमः सस्मिञ्जराय त्रिशीमते. पतीनां पतये. नमो नमो बब्लुषाय व्याधिनेन्नानां पतये. नमो नमो हरिकेशायोपवीतने. पुष्टानां पतये. नमो नमो भवस्य हेत्ते जगदां पतये. नमो नमो रुद्राय तथाविने. क्षेत्राणां पतये. नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये. नमो नमो रोहितायस्तपतये. वृक्षाणां पतये. नमो नमो मन्त्रणे वाणिजाय कक्षाणां पतये. नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतौषधीनां पतये. नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दयिते पत्तीनां पतये. नमो नमो कृत्स्नवीताय दावते सत्त्वनां पतये. नमो नमः नमः सहमानाय निव्याधिना व्याधिनीनां पतये. नमो नमः खगुबाज निषङ्गिने स्तेनानां पतये. नमो नमो निषङ्गिनिषुतिमते तस्कराणां पतये. नमो नमो वञ्चिते परिवञ्चते स्ताजूनां पतये. नमो नमो निचेरमे परचराय अरण्यानां पतये. नमो नमस्कृकाभिभ्यो दिग्यागं सद्योमिष्टदां पतये. नमो नमो सुमद्धो नक्तं चरद्दः प्रकृन्तानां पतये. नमो नमो विष्णीशिने गिरिचराय कुलञ्जानां पतये. नमो नमो सुमद्धो तन्वानिभ्यश्चभो. नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्चभो. नमो नमः यच्छद्भो विसृद्भ्यश्चभो. नमो नमो सद्यो विद्युद्भ्यश्चभो. नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्चभो. नमो नमो सबद्धो जाग्रद्भ्यश्चभो. नमो नमस्तिष्ठभ्यो दावद्भ्यश्चभो. नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्चभो. नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्चभो. नमः नमः आव्याधिनीभ्यो विविद्धन्तेभ्यश्चभो. नमो नमः उगनाभ्यस्कृतं हतेभ्यश्चभो. नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्चभो. नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्चभो. नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्चभो. नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्चभो. नमो नमो महद्य क्षुल्लकेभ्यश्चभो. नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्चभो. नमो नमः रथेभ्यः रथपतिभ्यश्चभो. नमो नमः सेनाभ्य सेनानिभ्यश्चभो. नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेतुभ्यश्चभो. नमो नमस्तक्षद्भ्यो. नमो नमः कुलालेभ्यः कर्म
कौमारेभ्यश्च वो नमो नमो पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमिषुक्रुद्धो तन्मकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयभ्यश्च निम्भ्यश्च वो नमो नमश्वभ्यश्च पतिम्भ्यश्च वो नमः ॐ नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च गन्धाय च नमः कवर्धने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च विविष्टाय च नमो मीडिष्टमाय शुभते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षेते च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो ग्रियाय च प्रथमाय च नमः शवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वेप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अपगल्भाय च नमो जगन्याय च बुद्धिन्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च चावसन्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः सुषेणाय च सुरताय च नमः शूराय च